जिसने तुझको जीवन दिया, तू उसको ही हटा रहा। तू नासमझ है जो अपनी ही माँ को मिटा रहा। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। ए बार फिर से अमलेश नागेश के छॉलीवुड में वापसी होने वाला है। जी हाँ संगवारी हो, अमलेश नागेश के छत्तीसगढ़ फिल्म इंडस्ट्री में फिर से धमाकेदार वापसी होने वाला है। एकर जानकारी अमलेश नागेश ह खुद एक पोस्ट के माध्यम से सोशल मीडिया में दिस हे, जेमा 9 अगस्त को पहली बार आदिवासी फिल्म प्रोडक्शन हाउस की शूटिंग के बारे में जानकारी दिस हे। अउ 9 अगस्त को संगवारी हो, उस दिन विश्व आदिवासी दिवस भी हरे अउ साथ में रक्षाबंधन भी हरे। गोंडवाना भवन, टिकलापारा, रायपुर, छत्तीसगढ़, शनिवार को अमलेश नागेश अपन फिल्म के बारे में बताही, कौन कौन एक्टर है, एक्ट्रेस है, ये सब के जानकारी दिही। अउ चर्चा में ये भी हेबे कि अमलेश नागेश ह आदिवासी फिल्म बनाही। मोर पर्सनल ओपिनियन है कि हो सकथे हसदेव जंगल के बारे में ये कुछ नया फिल्म लेके आही। तो आप मन के का ख्याल है संगवारी हो, कमेंट करके बताहू। वीडियो ला लाइक कर दूहू, चैनल ला सब्सक्राइब कर दूहू। अउ तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।